तो भाई लोग आज हम बात करे वाला बानी रियलमी के तरफ से आए वाला रियलमी C30 फ़ोन के बारे में। मतलब लोग के लागत है कि फ़ोन कम में लॉन्च कैले बा आ लुक वगैरह अच्छा बा तो ये फ़ोन हम खरीद ली। बहुत से लोग बा जे ये बात सोचता तो यकीन मानो लोग भाई लोग तू लोग बिल्कुल ही मूर्ख बारह लोग। मतलब कि हम का बताई तारा लोग से आज के वीडियो में हमें के बारे में पूरा सच्चाई बता देवे वाला बानी कि का में कमी बा का अच्छाई बा। ये से दोस्तों तू लोग ये वीडियो को पूरा ध्यानपूर्वक देखो लोग आ तो दोस्तों में भी शेयर अपना कर दियो लोग ताकि वो लोग भी ये वीडियो देख ले लो जे फ़ोन खरीदे के सोचता। देख लोग भाई लोग दूगो तो पहले ही में हम कमी तारा लोग के बता दी। एमे तारा लोग के फिंगरप्रिंट के ऑप्शन ना मिली। मतलब अंगुरी से छू के तू लोग ना खोल पैबो लोग, ना ही बैक में मिली और ना ही साइड में मिली। मतलब कि बेटमो में नहीं मिलत, पावर बटन जन बा ना में मिलल, मनियो नहीं मिलत। तो ये बहुत ही घटिया लागल हमारा ये बात देखते हुए। दोस्त गोरी बात समझ जा लोग जो आजकल हमनी के देवता या टाइप सी हमनी के देखे के मिल जाता। जितना एक दाम बा इतना के हिसाब से टाइप सी तो आजकल हर एक फोन में देखे के मिलता। तो इमें तालो का माइक्रो यूएसबी वाला जो यूएसबी वाला होता रहा ना पुरान का वो देखे के मिलता। मतलब तुम समझ सकता रहो कि कितना ज़्यादा ये घटिया हमनी के देखते हुए नजर आवता। मतलब ये ना देवे चाहिए टाइप सी तो देवे चाहिए, लेकिन ये नहीं दिले कैसे कि ये मौज कैले बा हमनी के लूटे चाहता पूरा तरह से ही। देख लोग भाई लोग ई तहरा लोग के जैसे ही बॉक्स के खोलबा लोग तो तहरा लोग के एमे एंड्रॉयड 11 मिल जाई। मतलब कि थोड़ा पुरान हो गई भाई एंड्रॉयड एक 12 देवे के चाहिए। इहो तारा लोग के घटिया लागल कि ना तू ही लोग बताओ लोग। आ साथ ही में एमे रियलमी UI गो मिलता। मतलब गो वाला एडिक्शन बा जाना से तारा लोग को पता हुई कि गो वाला एडिक्शन जो रेडमी गो फोन लॉन्च कर रहता कितना ज़्यादा मतलब लेग वगैरह करत रहे, बहुत लोग खरीदले रहता। वैसे ही मतलब गो वाला वर्जन भले ही गो खातिर बनावल सन, मतलब कम स्टोरेज रैम दे सन आ गो लिख दलसन कि गो खातिर बनावतन जा, लेकिन ये बहुत ही गलत तरीका से काम करेला। गो वाला वर्जन और भी ज़्यादा काम गलत तरीका से करेला। हम इस्तेमाल कैले बन तो हमके पता बा। देखो लोग भाई लोग इमें 6.5 इंच के एगो HD+ डिस्प्ले लगैले बा जौन की क्वालिटी काफ़ी हद तक घटिया देता। आ साथ ही में तारा लोग के 60 हर्ट्ज के रिफ्रेश रेट मिल जाला। 90 हर्ट्ज के दी मतलब 90 हर्ट्ज के दी तो और ज़्यादा मजा आई, लेकिन 60 हर्ट्ज दिले बा चलो इससे कोनो दिक्कत नहीं है हमारा। आ 120 हर्ट्ज के टच सैम्पलिंग रेट ही दिले बा। तो देखो लोग भाई लोग हम तारा लोग के क्लियर बात बता देवे चाहते नहीं। मतलब कि जौन कैले बा मौज ई मौज एक ना करे के चाहिए। मतलब तू लोग भी समझता लोग ये जब डिस्प्ले में तू लोग देखो लोग अगर तू लोग 15-20 कोनो फोन चलाओ तारा लोग एक बाद से अगर तू लोग इहे डिस्प्ले में देखो तारा लोग तो यकीन मानो लोग दोस्त तू लोग कहबो लोग एमे हम का देखता नहीं कुछ समझे नहीं का भूतवा ऐसा लागता एकदम भूतवा ऐसा लागता। मतलब डिस्प्ले क्वालिटी घटिया बा एकदम। तू लोग बात समझ लोग आ लेक तो करबे करी। देखो लोग भाई लोग एमे 5000 mAh के बैटरी दिले बारह सन, साथ में 10 वाट के फास्ट चार्जर दिले बारह सन और टाइप सी नहीं कर दिले। तो लोग बात समझते बारह टाइप सी तो एक देवे चाहिए तो पहले तारा से बताई नहीं है। तो 5000 mAh के जो बैटरी बा तारा लोग के एक दिन के बैटरी बैकअप निकाल के दे देवे वाला बा, कोनो दिक्कत वाला बात नहीं है। हाँ ज़्यादा यूज कर तो 5-6 घंटा के यदि नॉर्मल यूज कर तो 2 दिन के भी बैटरी बैकअप दे सकेला। आ 10 वाट के चार्जर बा जाना से तू लोग एक बार फोन चार्ज करबो लोग तो इमें तारा लोग के 2-2.5 घंटा समय लागे जाए भाई लोग। बात माना चाहे मत माना लोग लाग जाए। तो चार्जर बा उतना से कितना फास्ट हो बात समझते लोग 5 mAh की बैटरी बा। देखो लोग भाई लोग तू लोग फोटो खींचे खातिर चाहे सेल्फी खातिर ले तारा लोग तो तू लोग बिल्कुल ही गलत काम करो तारा लोग। बात मानो लोग चाहे मत मानो लोग। एक और पीछे लागल बा 8 मेगापिक्सल के कैमरा, आगे लागल बा 5 मेगापिक्सल के कैमरा। जौना के क्वालिटी बहुत ही ज़्यादा घटिया आई और अगर लो लाइट बा मतलब तनी लाइट कम बा फोटो खींचल लोग तो अपनो चेहरा ना पहचान पाए लोग क्या बनैले बा। मतलब फोटो के क्वालिटी में तो हमके काफ़ी हद तक घटिया लागल। तो फोटो खातिर तो मत ले लो भाई लोग। हाथ जोड़ के निवेदन करता नहीं कि भाई लोग फोटो खातिर ना ये भाई बहुत ही गलत काम कर लिया। फोटो में साफ ना आई बात मानो लोग भाई लोग। एमे LPDDR4 के रैम सपोर्ट लगेले बा, साथ में UFS 2.2 के स्टोरेज सपोर्ट लगेले बा जौन की तनी फास्ट मानल जाला। लेकिन ये अगर खाली यही से अगर मोबाइल हमनी के फास्ट हो जाता तो और कुछ तो देला का जरूरत ना पड़ी। तू लोग बात समझते बारह लोग। तो एक ये काम करे बैक ओकरा प्लास्टिक देला बा इहो दे पड़ी हमनी के। ओकर बाद से सिंगल बैंक के वाईफाई देखे का मिलता, ब्लूटूथ 5.0 मिलता, डॉल 4G मतलब 2 4G वोल्टेज में जौना में तू लोग 5G सिम का ना लगे बोलो भाई। बात क्लियर बा, हम बता देता लोग कि ये बात तू लोग समझ लो चाहे मत समझ लो। ये सब बात बा ई फोन के बारे में। देखो लोग भाई लोग ई तारा लोग के बस दूरी एगो वेरिएंट में देखे के मिल जाई 232 आ 332। आ 232 वाला लेता रह लोग तो तारा लोग के 7000 का पड़ी मतलब 6099 रुपये में। आ उहे अगर 332 लेता है लोग तो तारा लोग के 8000 पड़ी 7999 रुपये। 1 रुपया खातिर हमने के कितना चुतिया वाला सन 7000 कह दें जा। कितना केला के पूछे तो 7000 कह दें जा। आ के पूछी तो 6999 बात हमने 6000 कह दें। 1 रुपया हमने के उना समझ वाला। तो यही से ही कंपनी वाला हमने के तनी बुद्धू बनावे लोग। समझ रहे हो?
समझ रहे हो ना। तू लोग बात समझ लो। तो ये सब बात बा भाई लोग। देखो ये फोन काफ़ी हो तो घटिया बा, 2 GB रैम बा, 32 GB स्टोरेज बा, जाना में तू लोग का कर बोलो 17-18 GB फूले आई आ एप्लीकेशन डाउनलोड कर तो वो फुल हो जाई, स्टोरेज फूले रही, मेमोरी लगा कर तू लोग का बिगाड़ पे बोलो हमारे से बताओ लोग, कुछ तो ना हो पाई। तू लोग बात समझते बारा लोग। तो देखो लोग भाई लोग, हम तालो से ये एगो बात करे चाहें कि अगर ताह लोग का फ़ोन खरीदेंगे बात है लोग के 10,000 के बजट बा आ 10,000 के बजट में तू लोग फ़ोन खरीदे चाहता रहो लोग, तो तारा लोग के एगो सेकेंड हैंड फ़ोन खरीद लेवे के चाहिए, जौन की तारा लोग के बहुत आसानी से 6/128 मिल जाई, नया 5GB फ़ोन मिल जाई, 10,000 में तो 5GB सेकेंड हैंड फ़ोन मिल जाई। बहुत से लोग बा जौन बेचता, तो ये बात लोग को समझे के चाहिए, मतलब कि न्यू फ़ोन के तरफ तो ना बढ़े के चाहिए। 7-8 हज़ार में तो नया फ़ोन ना लेवे के चाहिए। तू लोग चुतिया बन जी बोलो, तालोग का पैसा बर्बाद होई आ बर्बाद करे चाहता लोग तो कर लो। 6-7 हज़ार में तालोग 6/128 वाला कोनो पुरान फ़ोन मिल जाए, जौन की एक बाप रही चले में, सब कुछ में एक बाप रही। तो ये सब बात हमके तो देखे के चाहिए। हम तो रिकमेंड ज़्यादा लोग के सेकेंड हैंड कहे नहीं, अगर इतना बजट बात है। अब तारा लोग के का विचार बा, ये लोग तू लोग कमेंट करके जरूर ही बताइए, काहे से हम कमेंट पढ़ेम आ उस पर हम विचार जरूर ही करब। तो देखो लोग भाई लोग, एक बारे में हम सब कहीं बता दिले बानी। हाँ जो के निवेदन बा कि फ़ोन के तू लोग मत खरीद लो, पैसा बिल्कुल बर्बाद बा, कोनो काम के ई फ़ोन नहीं खे, बिल्कुल ही नहीं खे। तो हम यही साथ ये वीडियो करे चाहतनी समाप्त। मिलेम तारा लोग से एगो अगला वीडियो में, तब तक बाय बाय, जय हिंद, जय भारत।